जी, एगो चीज न समझ में आवा हवा, बड़े दिन से तोरा से पूछेला कही थलियो। कहू छी। ई लइकवा के बियाहवा में ई लइकवा के बहनोइया इतना कहला मालिक बनल रहा थी। लइकवा के बहिनी मालकिनी रहबे करे थी, तो लइकवा के बहनोइयो भी मालिक बन जा थी। त लइकवा के बहनी के तो यहाँ घर है, यहाँ ना उछलथिन त कहाँ उछलता थी। आई लइकवा के बहनोइया बिना मतलबों में उछलित रहा थी। देखा ही आजकल ना कि तिलकों में लइका के भाई है बेचारा साइड में बैठल हतन, बहनोई एकदम माथा पर चढ़ के बगल में बैठल हतन। कुछ भी पूछल जाए थे तो ना लइका के भाई कुछ न जान रहलन है, लइका के बहनोइये से पूछल जाए थे। इतना काहेला मालिक बना हथी? अरे लइका के बहनोई पूजनीय रहा थी, दामाद घर के पूजनीय होवे है। कितना पूजनीय बनावल जाए, पूजनीय पूजनीय भर न रहता थी कि जिनका पूजल जाए। मड़वा पर वही बात है, लड़का के भाई बाप के कुछ न पूजल जाए थे, लड़का के बहनोई हथन सब कोई थू थू करे। तो जाने जगह ओने लड़का के बहनोइये मालिक है, लड़का के बहनोइये मालिक है। देखी थी कि लड़का के भाई है जो भैंसुरे भर है, जैसे लड़के गोतिया नैया भर पूछल जाए थे, उनका उतने भर पूछले जाए थे, और लड़का के बहनोई खूब पूछल जाए थे। काहे ऐसे होबा है? तो लइका के बाबूजी हलथी जब परमिशन देले होता थी तब ही ना लइका के बहनोई इतना उछलित रहा थी कि बिना उनका परमिशन से उछलित रहता थी वो। हाँ तो यही गलती रहा है हर चीज में, एकदम हमर दमाद हमर दमाद। अपन हमर बेटा के दमाद। छोड़ के वो दामाद के मालिक बना दे थी तो का होते? अपन घर के बेटा भाई के पूछता थी ना, अपन घर के बेटा भाई के ना पूछा थी, लेकिन दामाद के सबसे पहले मालिक बना दे थी। काहे ला ऐसे कर रहा थी? का दमदा से रहा है? अरे वही रहा है, 7 ग्राम के सिकड़िया के बदले 10 ग्राम के सिकड़िया मिलते। एला मालिक बन हथी? आओ कहला जरी सा ज्यादा मेहनत करतन, बिना खटले 7 ग्राम के मिलते। जरी सा ज्यादा बोरा उड़ा चीनी के बोरा उठेतन, जरी पत्तल उत्तल ज्यादा बांट देतन तो 10 ग्राम 12 ग्राम के मिलते। अब कुछ होते एकरा से तू ज्यादा? ऐसी करता तोरो मिलतो ना 12 ग्राम के सिकड़ी। हमर घर में हमरा पूछना है कि तोर घर में हम मालिक बनले चलती हल है? हमरा कोई काम धंधा ना है। तो ओकरा ना पूछ रहा है? हम अपन घर में नून रोटी खा के रह जाए, लेकिन तोर घर में हम मालिक बने ना जाए, ई जान जाइए। हमरा ससुराल में मालिक बने के कोई शौक न है। वो अपन जैसे घर चलाथन। ए जी, लेकिन ठीक कहला ना बना है जी, बड़ी खराब लगा हो देख के। हाँ? सगरों से सुन रही है, भाई या बाप के कोई ना गाड़ी दे रहा, 10 गाड़ी देते तो लड़का के बहन होइए थे। हाँ तो यही गाड़ी सुने हमरा मालिक बनती है तो। ना ना, एकदम ठीक कहला है, हमरा ना चाहिए सिकड़ी। सिकड़िया का हमरा चमकावे ला है? ना ना, एकरा से अच्छा रोल गोल्ड के सिकड़ी पहन के रह देती, सोना के ना। एकदम लगे कि 10 गो गाड़ी होने से, 10 गाड़ी होने से, होने से तू लड़का के बहन होइए के लाओ, लड़का के बहन होइए के हे तेरी अरे नया फैशन अब चल गए है। हाँ, ये ठीक है कही। लड़का के भाई हथन जो साइड हथन, लड़का के बहनोइये हथन जो मालिक हथन। लड़का के भाई है जो लगा खाली- बेचारा ना खाली बीधे भर। कि गांव के आदमी आल हथन, कोई पूछे नहीं। वो लड़का के भाई के बस बीधे भर की भैंसुर के बीध वही रोल अदा करता, वही भर, उतने भर बीधे भर। हमरा तो लगा है कि ठीक से अगर घर के कहानी लड़का के भाई के पूछल जाए तो लड़का के भाई कुछ न बता सकत जितना बहनोई आजकल बतावे। भैवा के पूछे ना है। और सब बात ए जे दमादे के बतावल जाए। बाबूजी के भी दिक्कत ना है। आ काहे ऐसे हो जाए, यही ना आजकल समझ में आवा है। ये हमरो समझ में ना आलो है। कि लड़का के बहनोई के आखिर का कारण रहे है जे समधी जे हथन, लड़का के बाबूजी जे काहे से न मलकियां दे। हम बाद में ये बियाह कोई और बियाह में जाबो, पता करबो तब तोरा हम बतेबो। अभी तक तो हमरो पता ना हो। ये नया फैशन अभी चल है। अभी तक हमरा पता ना हो, लेकिन पता चलतो तो हम बतेबो। तब तक अच्छा के लिए ठीक है, हमनी के तो पता ना है, लेकिन जे लोग भी देखता थी ओखनी सबके तो पता रहते ना। तनी ओखनी के अगर पता होती तो खनियो सब हमरा बतेते। तो ओखनी गाड़ी देता तू। अब गाड़ी देती चाहे जे देती, अब ओखनी के मर्जी है, लेकिन हमरा ये चीज जरूर बतैबो।